बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या अल्लाह या अल्लाह या अल्लाह या हय्यु या क़य्यूम। अल्लाहुम्मा रब्बन नूरिल अज़ीम व रब्बल कुर्सिय्यिर रफ़ीअ व रब्बल बहरिल मस्जूर व मुन्ज़िलत तौराति वल इंजील वज़्ज़बूर व रब्बल ज़िल्लि वल हरूर व मुन्ज़िलल क़ुरआनिल अज़ीम व रब्बल मलाइकतिल मुक़र्रबीन वल अंबियाइ वल मुरसलीन या मुजीब दअवल मुस्तर्रीन या काशिफ कुरबिल मकरूबीन या ग़ियाथल मुतग़ीसीन या सरीख़ल मुस्तस्रिख़ीन व या मन हुवा अक़रबु इल्ला मिन हब्लिल वरीद व या मन यहूलु बैनल मर्इ व क़ल्बिही व या मन हुवा बिल मंज़रिल उलाई व बिल उफ़ुक़िल मुबीन व या मन हुवा अर्रहमानुर रहीम अलल अर्शि इस्तवा या हय्यन क़ब्ल कुल्लि हय्य व या हय्यन बअद कुल्लि हय्य व या हय्यन हीन ला हय्य व लकल मन्नु कुल्लुहु व लकल फ़ख्रु कुल्लुहु व लकल बहाउ कुल्लुहु व लकन नूरु कुल्लुहु व लकल इज़्ज़तु कुल्लुहा। अल्लाहुम्मा इज्अल्नी अख़शाक कअन्नी अराक व असअिदनी बितक़वाक व ला तुश्क़िनी बिनश्ती लिमाअसियतिक व ख़िरली फ़ी क़ज़ाइक व बारिक ली फ़ी क़ुदरतिक हत्ता ला उहिब्ब तअख़िर मा अज्जलत वजअल ग़िनाय फ़ी नफ़्सी व मत्तिअनी बिसमई व बसरी वजअलहुमल वारिसीन मिन्नी वंसुरनी अला मन ज़लमी व अरिनी फ़ीहि क़ुदरतक या रब्बि व अक़र्र बिफ़ज़लिक ऐनी। या अल्लाह या अल्लाह या अल्लाह या हय्यु या क़य्यूम। अल्लाहुम्मा रब्बन नूरिल अज़ीम व रब्बल कुर्सिय्यिर रफ़ीअ व रब्बल बहरिल मस्जूर व मुन्ज़िलत तौराति वल इंजील वज़्ज़बूर व रब्बल ज़िल्लि वल हरूर व मुन्ज़िलल क़ुरआनिल अज़ीम व रब्बल मलाइकतिल मुक़र्रबीन वल अंबियाइ वल मुरसलीन या मुजीब दअवल मुस्तर्रीन या काशिफ कुरबिल मकरूबीन या ग़ियाथल मुतग़ीसीन या सरीख़ल मुस्तस्रिख़ीन व या मन हुवा अक़रबु इल्ला मिन हब्लिल वरीद व या मन यहूलु बैनल मर्इ व क़ल्बिही व या मन हुवा बिल मंज़रिल उलाई व बिल उफ़ुक़िल मुबीन
ويا من هو الرحمن الرحيم على العرش استوى يا حيا قبل كل حي ويا حيا بعد كل حي ويا حيا حين لا حيش ولك المن كله ولك الفخر كله ولك البهاء كله ولك النور كله ولك العزة كلها. اللهم اجعلني أخشاك كأني أراك وأسعدني بتقواك ولا تشقني بنشطي لمعصيتك واغفر لي في قضائك وبارك لي في قدرتك حتى لا أحب تأخر ما عجلت واجعل غناي في نفسي ومتعني بسمعي وبصري واجعلهما الوارثين مني وانصرني على من ظلمي وأرني فيه قدرتك يا رب وأقر بفضلك عيني. يا الله يا الله يا الله يا حي يا قيوم اللهم رب النور العظيم ورب الكرسي الرفيع ورب البحر المسجور ومنزل التوراة والإنجيل والزبور ورب الظل والحرور ومنزل القرآن العظيم ورب الملائكة المقربين والأنبياء والمرسلين يا مجيب دعوى المضطرين يا كاشف كرب المكروبين يا غياث المتغيثين يا صريخ المستصرخين ويا من هو أقرب إلا من حبل الوريد ويا من يحول بين المرء وقلبه ويا من هو بالمنظر الأولى وبالأفق المبين ويا من هو الرحمن الرحيم على العرش استوى يا حيا قبل كل حي ويا حيا بعد كل حي ويا حيا حين لا حيش ولك المن كله ولك الفخر كله ولك البهاء كله ولك النور كله ولك العزة كلها. اللهم اجعلني أخشاك كأني أراك وأسعدني بتقواك ولا تشقني بنشطي لمعصيتك واغفر لي في قضائك وبارك لي في قدرتك حتى لا أحب تأخر ما عجلت واجعل غناي في نفسي ومتعني بسمعي وبصري واجعلهما الوارثين مني وانصرني على من ظلمي وأرني فيه قدرتك يا رب وأقر بفضلك عيني.